बाबा, हे भोले बाबा, बाबा, कैलाशपति हवस, हे भोले बाबा। सुन ले अर्जी ला रे बाबा। बोल बम। माथा टाप, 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 टाप। हे बाबा, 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 हे भोले बाबा, बाबा, कैलाशपति वाले, हे भोले बाबा, बाबा। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। एक तैं ह जो भोले बाबा के भक्ति म पूरा गम हो गे हस। अउ मैं ह तोला चाँव धर के घूमत हँव साले ला। आजा जान ले, भोले बाबा के आनंद में कतना मजा हे। 12 ठो महीना म एक बार आथे, एक महीना सावन महीना, उही ह महाशिवरात्रि अउ इही के सबो चीज के रहिथे, उही में मजा आथे। जेन ह सावन महीना म भोले बाबा के आरती करही, तेन ह ओखर सपना ह सबो ह सही होही, मतलब ओखर ऊपर आशीर्वाद देथे भगवान ह। नहीं, सही कहाथस, तभे मैं तोला ना बड़ खोजत रहेंव। त मैं कहेंव, "हे भोलेनाथ, कहाँ साले खसखेड़वा ह, तेती मिला देते," कहिके, त गद ले मिल गे। त देखेस नहीं, भोले बाबा के शक्ति में कतना भक्ति हे। मैं ह ना तोला ओखरेच बर बुला लाए हँव। अउ देखबे ना, भगत मन ह कांवर बनाथे, कांवर बोल बम जाए बर। अरे त ठीक कहाथस, हमू मन बोल बम जाबो, हमू मन कांवर बनवाबो। चल जल्दी, नहीं तो हमन पिछुआ जाबो, ओमन अघवा जही। अरे, not संसो। अरे, ओखर मन हे कांवर ले, त हमर कांवर ला अच्छा से बनवाबो। अउ वैसे भी मोर बाबू ला कांवर बनाय ला आथे, अउ अच्छा बनाथे, अउ जल्दी भी बना दिही। ओए। त चल, चलथन कांवर बनवाए बर। हे बाबू गा, हे बाबू गा, हमरो बर कांवर बना दे गा। हमू जाबो बोल बम गा, हमू जाबो बोल बम गा। बाबू, हे बाबू गा। बाबू, हे बाबू गा। जल्दी बना दे गा। कैसे चिल्लाथो रे, का हो गे रे, बतावा। हमन कहाँ रे, बोल बम जातेन गा। ये तो अच्छा बात है बेटा, बोल बम जाना। फिर का हो गे, बताओ ना, जावा ना त। ऐसे कम भक्ति वाला काम करे करो भाई। तुमन तो फिर दूसर के बारे में कहीं भी टोरे चल देथो, कहीं भी चुरा चल देथो। ऐसे भाव भक्ति वाला काम करे करो भाई। तभी तो हमन ठान के रखेन काका, इधर बोल बम जाबो हमन हा कहिके। शाबाश। ए बाबू, हमर मन बर जल्दी जल्दी कांवर बना लेना। ए बेटा हो, तुमन घूम के आवा, मैं कांवर बना के रखत हूँ। हमर अलवा जलवा वीडियो ला तुमन लाइक सब्सक्राइब कर दो।